प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शीतला मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। रीको कला पावन धाम की जय। पावन धरा धाम ग्राम रीको के समस्त जनता जनार्दन से निवेदन है, आप सभी गृह कार्य से निवृत्त होकर के भगवान के दरबार में उपस्थित हो जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तेरा रूप अनंत नाथ, मैं कैसे मूर्ति बनाऊं, मन वाणी से सदा परे तुम, कैसे तुम्हें रिझाऊं। चाहे मिलो न मिलो जीवन में, अब तो निश्चय है इस मन में, श्वास चले जब तक इस तन में, गुणगन तेरा गाऊं। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। लाल देह लाली लसे, अर धर लाल लंगूर, वज्र देह दानव दलन, जय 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 कपिसूर। प्रेम से बोल हनुमंत लाल महाराज की जय। राधा मेरी स्वामिनी, मैं राधे को दास, जन्म जन्म मोहि दीजिए श्री वृंदावन वास। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। वक्रतुंड महाकाय, सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव, सर्वकार्येषु सर्वदा। प्रेम से बोल गजानन महाराज की जय। कर्पूर गौरम करुणावतारम, संसार सारम भुजगेंद्रहारम, सदा वसंतम हृदयारविंदे, भवम भवानी सहितम नमामि। प्रेम से बोल उमा शंकर भगवान की जय। करते दिनों के दुख दूर हो बाघंबर वाले। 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 हो बाघंबर वाले। हो बाघंबर वाले। हाँ, बाघंबर वाले। हाँ, बाघंबर वाले। कर दे दीनों के दुख दूर हो बाघंबर वाले। कर दे दीनों के दुख दूर हो बाघंबर वाले। कोई तो चढ़ावे शिव जी धोवा धोवा चाउर। कोई तो चढ़ावे शिव जी धोवा धोवा चाउर। धोवा धोवा चाउर भोला, धोवा धोवा चाउर। धोवा धोवा चाउर भोला, धोवा धोवा चाउर। मैं तो चढ़ाऊं कच्चा दूध हो बाघंबर वाले। मैं तो चढ़ाऊं कच्चा दूध हो बाघंबर वाले। कर दे दीनों के दुख दूर हो बाघंबर वाले। कर दे दीनों के दुख दूर हो बाघंबर वाले। कोई तो चढ़ावे शिव जी बेल कर पतिया। कोई तो चढ़ावे शिव जी। जोर से बोलना हे दाई ददा, हाथ ऊपर जोरदार, सब ला जयकारा लगाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शीतला मैया की जय। बगलामुखी माता की, गौरी गौरा की जय। हाँ, पहिली अउ आए रहेंव त गौरी गौरा, घन गौरा में आए रहेंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक बार भागवत कथा में हमर शशि महाराज जी बलाए रहिन हे। अब ये तीसरा मौका हे जे कलप बलाए, अब्बड़ कलपिस गा बेचारा। अई जते महाराज, अभी राम कथा चलत हे हमर सिरसोभा में, हे नी, सरईपाली से आगे। हाँ, कल समापन दिवस हे। अउ ऊंचे ले 7:30 बजे बंद करे हन, तब फेर एती आए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मालिक के दया। हाँ, मैं आत आत सुरता करत रहेंव, रिको कलम अउ आ रहे हैं, तइसे लागथे गा। हाँ, तो तीसरा बार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बहुत दिन हो गे, 10-12 साल। हाँ, 10-12 साल के अंदर में बहू बेटी आहे ते मन नी जानी। वो तो लोग लइका आगे हो, काला जानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 10-12 साल ले ज्यादा भी होत होही, बहुत दिन हो गे, हे नी? हाँ, घन गौरा अउ भागवत कथा होइस ते में दो दिवसीय आप मन के सेवा करे का अवसर मिले रहिसे। अब आज पावन अवसर रामायण के कथा में हमन ला आमंत्रित करे, एकर लिए धन्यवाद। सबके चरण कमल में वंदना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के भजन जोरदार। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम। हाथ ऊपर जोरदार। ये देखना बनते देखथस। ये दहाला देख दाई। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर पावन धाम ग्राम रिको कला में भगवत कथा का आयोजन, हे नी, दो दिवसीय राम कथा। अरे एक घड़ी या दो घड़ी, अपुन यादों की याद, तुलसी संगत साधु के कटे कोटि अपराध। एक घाव राम कबे ते में अतका पुण्य हे, त करोड़ों जन्म पाप धुल जथे कहे। त दू दिन ले राम राम कबो त सीधा नाम, उल्टा नाम नहीं। उल्टा जपिस ते वाल्मीकि ज्ञानी बन गे दादा। दगा। अजी उल्टा नाम जपत जग जाना, रामा सिया रामा। उल्टा नाम जपत जग जाना, रामा सिया रामा। वाल्मीकि भय ब्रह्म समाना, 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 रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बड़ा कृपा कर दे हे भगवान हमर ऊपर, तेर सोज राम ला जपत हन, राम राम। वो ततका कृपा करिस, त उल्टा जपिस ना, तेल ब्रह्म ज्ञानी बना दिस, अउ सीधा जपे तेल काबो नहीं दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक घड़ी नहीं, ये तो 24 घंटा हे नी, दू दिन के कथा होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो मन में, हे नी, भगवान के प्रति श्रद्धा राखव, विश्वास राखव, तब जीवन में आनंद आही। अउ गृहस्थ जीवन ला सुंदर बनाना हे ना, तो भगवान के शरण में रहो। ये कलयुग हे। अब कलयुग में का चीज सार हे? अजी कैलाश पर्वत में, कैलाश पर्वत में भोला निवास करते। भोला निवास करते। पार्वती मैया, जय हो। पार्वती मैया निवास करे भैया। निवास करे भैया। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन कर लो। ये ताली ल बजाए लागही का वो? एला बजाओ, एला उड़ाओ। वो चुप्पे रथे नहीं, मोला देखे ल नहीं भाय, मैं बता देंव। आए हस त भजन कर, मोर में चुप्पे वाला नहीं चले, सबो ल भजना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, हाथ ऊपर जोरदार, हाथ ला टांगना हे, अउ जे नी टांगे तेला भक ले देव। जाओ सुतबे, इहाँ जगह नहीं पुराथे कहे। हाथ ऊपर जोरदार, ताली बजा, त गा, हे ना? हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम। रहा बाजा ल बंद कर। हाथ ल अइसे टांगे लागही, एला उलाए लाग। त तो जिनगानी, बानी मतलब गोठ अउ पानी मतलब हाथ। ओला बता दे, वो निसेनी कर हावे तेला। त वो फोटो फ्रेम सही वो देखत। निसेनी पूरा, हाव। काबर उतर गे वो, तोर बढ़िया रहिसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम। गाय लागही दाई हो, निवेदन हे, सबके बानी पवित्र हो जाए तब तो कथा म आनंद आही। कइसे? ये ताली ल बजाना हे, एला उलाना हे, त कई झन के ये चलथे, ये नहीं चले, अब ये चलत हे, ये नहीं चलत हे, तब कइसे बने? एला उलाओ अउ ताली ल बजाओ, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे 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 रामा रामा राम, सिया राम राम राम। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। तो कैलाश पर्वत में शंकर जी के निवास हे। शिव जी के निवास ला का कथे जी? कैलाश। अउ लाश मतलब मुर्दा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अधर्मी मन के लाश ला डोंगरी बना के बइठ गे अउ ऊंचे माला जाप करत भोलेनाथ। अइसने माला हमरो गुरु जी दे हे बेटा, राम राम जपबे कहे। राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, दूसरा के नाम थोरे जपबे, भगवान के नाम। तो शिव जी माला जाप करत हे। हाँ, अउ आँखी मूंद के बइठ गे दादा, सादर जपहि अनंग अराती, अउ तुम पुनि राम राम दिन राती। दिन अउ रात भोलेनाथ महाराज माला जाप करत हे, भगवान के नाम जाप करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती नावा नेवा नी नाने हे शादी करके, हे नी? शादी करके नाने हे जरूर, लेकिन ओकर हाथ के पानी नी पीस, न ओकर सन गोठियाइस बतराइस नहीं। कइसे? तब पति नी गोठियाही त तुमन जीवन बिताहू? मुड़ी ला डोलाव पथरा हो, सुकुरदुम हो जाथो। अउ ददा मन नी गोठियाही त कइसे रहू? कइसे? पार्वती सन शिव जी बोलत नहीं हे, अउ शादी करके नाने हे, अउ 10 साल बीत गे आँखी कान मूंद के। हाँ, ओ नी गोठियाही बतराही त तुमन रहू का? एक दिन ले दू दिन झन गोठियाय, वो छोकरी पल्ला भाग गे। ये री माखुर फोसको तोरा सन कतको कहे। अई कइसे आगे बेटी? कथे उहाँ मुड़ी ल डार रबो, कोंदा बने हे तिहाँ। हमन अउ बना डारबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। न कोनो त्यागे नहीं सके, मनपसंद से नारी नाने। अब प्रेमे नहीं करे हे त काबर बर बिहाव करे? कइसे? पार्वती कसम खा हे महाराज, जब तक ते आँख नहीं खोलबे, त महूँ जाबे नहीं करों। पहिली बेटी माई मन ला समझा के भेजे माता मन। कइसे? गरीब घर के बेटी अमीर घर जात हे, अमीर घर के बेटी गरीब घर आत हे। अब जइसे पति राखे तइसने समय ल बिताबे बेटी, हमर लाज ल राख लेबे या, भाग के मत आबे कहिके समझाए। आजो काल समझाथे, लेकिन आजकल के समझाई अलग होगे। अच्छा, बिदा करही ततकी जुवान कही, "देख रे, तोर सास ह कहीं कहीं फोन लगाबे आधा रात के, हमन तोर पापा सन आबोन," कथे या। त बेटी के जीवन ल बनात हस ते बिगाड़त हस। अरे अच्छा सीख देव बेटी ला, काबर मइके म सब राजरानी हे, मइके म रबे ना त सब राजरानी हे। खा ले माँ, कथे, "खा लेन बेटी, तोर घर तोर दुवार, ते खा तीन जुवार।" अउ शादी होके चल देबे त विपरीत होथे, सब ला खवाबे तब खाबे, हे नी? सब ला खवाबे तेकर बाद खाबे। अउ पहिली चले बहुत धड़क दिही त, वाह, खबड़ी बहिनी खाथे त देथे, गड़बड़ नहीं हो जाही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ये बात हे रे भाई, हे नी? त माता मन के जीवन त्याग के जीवन, हमर ले ज्यादा त्याग तो तुमन करत हव। हाँ। लेकिन शादी होके आगे, त पति के घर में होके रह भई। हाँ, कन्यादान पिता कर दिस, हे नी, त पिता के बोझा उतर गे अउ पति ऊपर आ गे। अउ जइसे पति राखे, तइसने समय ला हमला बिताना हे। गरीब घर के बेटी अमीर घर जात, अमीर घर के बेटी गरीब घर आत। अउ जइसे पति राखे, तिही म संतुष्ट रह। काबर? तोर भाग में उसने लिखा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कई झन माता मन बड़ विचित्र हे। शादी जरूर करही, हे नी, पति सन में, लेकिन हाँ, मइके के बड़ई मरत रथे ओमन। मइके के, हमर माँ, हमर माँ, ओमे पति का अपमान होथे, हे नी? वाह, हमर माँ घर बोलेरो ले हे ते। कइसे? त तोर माँ घर ले, तोर बर थोरे ले। अउ हर चीज में हमर माँ, हमर माँ कबे त ददा मन के दिमाग गरम हो जाथे। कई झन सहिथे, सहिथे, नी सहाय ते भदा भद देथे, जा उदा। कइसे? हे नी? अब क्लब घर के छोकरी आहे, क्लब घर के। अब हमर दईच घर, दईच घर कही त ओला इको म बइठार के नी लेग दिही। अब जा भई के मैं रामायण में जात हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पति के सम्मान कराव, हे नी? हाँ, पति का आदर करबे तभे जीवन सुखी रही रे भई। हाँ, पिता घर जाना हे, नी जाना हे वाला बात नहीं। अउ जबरन के ते पति के उल्लंघन करके जात हस, त सती का गति होही ते समझ जाव। कथा रोज सुनत हव। सती ह शिव जी बात नी मानिस ते अंत होगे, तइसने जीवन के अंत हो जाथे। एक तो टूटा दान होही, नी ते छोकरा मरही, नी छोकरी मरही। आजकल उसने चलत। अब आजकल तो डेमो करान निकल गे का? बड़ा विचित्र होगे गा दुनिया। मरे के अब्बड़ रद्दा, जिए के एक ठन रद्दा हे, धर्म म रह। अउ धर्म म रबे तहन बाँच जबे, अउ अधर्म करे नी तोर बबा नी बाँचत हे जी। मरे के अब्बड़ रद्दा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात तो जीना हे, ओकरे बर रामायण करवात हे गाँव सियान मन। बहू बेटी मन संस्कार ल समझो। रामायण कथा होत हे त सीता कइसे रिहिस हे, अनसुईया कइसे रिहिस हे, कइसे? हाँ, एकर बारे में हमन ला सीखना हे अउ जीवन ल उसने चलाना हे। सुख होय, हे नी? घर गृहस्थ जीवन ला सुखी बना के रखा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तो भूख मरे वाला बाते नहीं। वो तो 3-3 महीना चाउर ला एक घाव दे देथे। ता आज चाहे बेचा धर कर, एडवांस में 2 महीना। घर के तुमन लक्ष्मी हो, शादी होके आए हस, त खंडहर हे, तेल महल बना। हव, शांत रह, कलप समझाव दा। ता, तोर कलपई के मारे हमन आ गेन ते हमन कलपा देथे। ता, हल्ला मत करबे, हैं? कोन कोन हरन ते? ए दारी कोन नाव ल बताबे, मैं ओकरे बर जाय रथस उहाँ बेइज्जती करे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे चीज लइस ना ओकर नाम मोला बता दे। हाँ, तहन एक बार में बना लूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो माता मन लक्ष्मी बनो, लक्ष्मी। 2 पैसा हे ते। परता पर अपन अपन घर के सब लक्ष्मी हो। कइसे? कई झन सोच में पर गे। लक्ष्मी हो। कई झन घर वाला फुरपेंट ल हेर के टांगी ते 500 गायब। तब वो कहाँ के लक्ष्मी बनही गा? कहाँ रे मैं 500 का, मैं नहीं जाना तो लंदरा फंदरा। अब वही लंदर फंदर करे। त कहाँ के लक्ष्मी बनबे? 2 पैसा बर हाथ ल खराब मत कर। ओकर आगू म सबो पैसा ले ले, वो का कही गा? तोल पैसा के राखे बर तो तोला ना नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो अच्छा चीज के बर हाथ उठाव भाई, गलत चीज बर हाथ उठेच मत। तब तोर हाथ के रांधे गढ़े पुरही अउ लक्ष्मी के निवास होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात तो लक्ष्मी जी, हाँ, माता मन हरो सब अपन अपन घर के, तइसने पार्वती घलोक शादी करके लाने हे शिव जी, न गोठियाइस न बतराइस नहीं, न ओकर हाथ पीस। हाँ, 1 दिन, 2 दिन, 3 दिन थोरे, कतक दिन बीत गे दादा। अजी 10 बरस, 10 बरस, अउ बीते यही भांति। बीते यही भांति। जान न जात, जय हो। जान न जात, दिन अउ राती। दिन अउ राती। हो जैसे, जय हो। सांसों की जरूरत हो जैसे, जिंदगी के लिए प्रभु का भजन चाहिए। आत्मा के लिए प्रभु का भजन चाहिए, आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए, आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए, आत्मा के लिए। हरि का भजन चाहिए। है ना? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भजन होथे त गाय लागथे दाई हो। तो सुंदर पार्वती नावन नेवन तो जरूर आगे। 10 साल बीत गे, शिव जी आंखी कान मूंद के बइठ गे। पार्वती ल बड़ा दुख होगे, भोलेनाथ, मोला प्रेम नइ करत ते काबर शादी करके लाने? तब ले नइ गिस ओहा, जब तक ते आंख नइ खोलबे, महूं जाबे नइ करंव। तो रोज शिव जी पूजा करत हे, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर, अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगात हे। रोज पूजा करे त दू ठन चीज देख डारिस शिव जी में का, एक तो मुड़ी मुड़ी के माला पहिरे हे, अई संसार में एला गोंदा फूल के माला नइ मिलिस या? चाहतिस ते धतुरा फूल ला पहिर लेतिस। ये का मुड़ी हे? ये बेंदरा मुड़ी, कुकुर मुड़ी। एक ठन चीज अउ देखिस का, ओकर जटा में एक झन मई लोगन बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शादी करके लाने हे, तेकर सन गोठियात बतरात नहीं, अउ घर वाला के तरवा में दूसरा मई लोगन चघ गे, उसने ल देखबे सहिबे? तुमन सहू का? अभी तुमन कथा सुनत हो, अउ तुम्हर घर के ददा मन दूसरा माता मन ल स्कूटी में घुमाही। अभी कइसे सीट ले कर देवे? वो देख डारही नहीं तो ओकर भादो उजार कर दिही। मैं बइठार के लेग कथों तोर जांगर नइ चले। कइसे? कते दुखही ल बइठार के लाने। अरे वो तो काका के बेटी, वो कथा सुन आई, हम का जानन दाई। फट शंका, माता मन के मन में जल्दी शंका होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती के मन में शंका होगे, कोन हे? अब एकर अघवा के बुकिंग रहिस ते हमला का शादी करिस दई? यहाँ ये कब आंखी उघारे तेला पूछंव। एक दिन शिव जी तपस्या जाग गे ना, तो पार्वती कहे लगे, भोलेनाथ, मोर मन में दू ठन संशय हे। वो का संशय पार्वती? हे नी, ये जटा म बइठे ते मई लोगन कोन हे? अउ तोर अघवा के बुकिंग रहिस ते हमला कार शादी करे? यहाँ झगरा म तैयार होगे ददा। शिव जी कथे, तोला शंका होथे वो पार्वती, ओमे शंका का बात हे? आंख के साथ दिखत ते। कोन हे वह तेला बता। अइसे किहिस नी। शिव जी कथे, त तिही पूछ ले न भई, तोला शंका हे ते। एकर करेजा म तो आगी बरत रहय, गुस्सिया गे। कस ओ बहिनी, तोला बइठना चाहिए ते मोर मालिक के चरण में बइठ जाते। कइसे? त मोर घर वाला के तरवा म बइठ के डिस्को डांस करत हस ते। कोन हे ते ह बोल? अइसे किहिस त बइठे जटा म ते कोन हे ददा? भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। ओ भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। जय। हाँ, बिहारी लाल साहू जी, हाँ, 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। और राय खूंटे इकर ओर से 30 रुपये द्रव्य दान अर्पण। अब बोहनी होत हे गा? हाँ, वही धीरे धीरे यही कैसे करबे? ता जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। हो जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो पार्वती मैया, है नी, ला बड़ा दुख होगे, कहे लगे, "ते कोन हरस तेला बता।" तब तो कहे लगे, "पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ, मैं पाप नाशनी गंगा हूँ, मैं त्रिलोक वासिनी गंगा हूँ।" कहे घेरी बेरी ये गंगा वो गंगा किहिस ना। तो ये बात खोले लग गे पार्वती मैया, कहे लगे, "ये गंगा वो गंगा कथस, मैं तोला चैलेंज देत हूँ गंगा, मैं ऐसा गंगा प्रकट कर दूँ, त दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा।" नानमुन बात हे। हाँ, गंगा कथे फोकट के चैलेंज झन कर, हाँ, हाँ, किहिस। माता मन झगरा होथे, तेला फोड़थे, अउ तुही मन सको हमर पिराथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर ददा मन के दिन भर में फूट गे एक घांव तब बड़े, ए अंगरी हे। अउ दाई मन 17 घांव झगरा होही ना, त 17 घांव फूटथे, ओ अंगरी घलोक जानथे। अब फूटना हे रे कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घर जात हस का? अही? हाँ, कइसे करबे? लइका सूत गे हे, कतक जुवार ले लदके रही बिचारी। अब हमरा कही गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर। पार्वती मैया अउ गंगा म बात ठन गे, कहे लगे, "ते फोकट के चैलेंज झन कर।" हाव, हाव किहिस गा। अब दू झन मईलोगन झगरा होइस त शंकर जी के जम्मो गांजा के नशा उतर गे। शिव जी कथे, "हटा न।" पार्वती कथे, "तोरे सेती तो हे, ओला मुड़ी म चढ़ाते नहीं, न झगरा होतिस नहीं।" एक ठन अउ संशय हे महाराज, का? ये का मुड़ी के माला हे? संसार में हमर बेइज्जती कर दे। अरे उद्दे पार्सल हो गे का? जाओ उधर, आधा ल ते ले कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले बैठ, बैठ। कहे लगे शिव जी महाराज, कहे लगे हटा न। पार्वती कथे, "तोरे सेती महाराज, वो मुड़ी म चढ़ाते नहीं, न झगरा होतिस नहीं।" त एक ठन अउ संशय हे का, ये का मुड़ी के माला हे? संसार में हमर बेइज्जती कर दे। ये पार्वती घर वाला काला जपथे दई, ये भूत ल जपथे, परेत ल जपथे, ये का मुड़ी हे तेला बता। शिव जी कहे लगे, "पार्वती जानना चाहती है, अब जानबो कहिके पूछत हन महाराज, त सुन" किहिस, न तो कुकुर मुड़ी हे, न बेंदरा मुड़ी, त काकर मुड़ी हे? तोर मुड़ी हे। पार्वती कथे, "हमर मुड़ी त हमर में फिट, अउ कहाँ के मुड़ी?" शिव जी कहे लगे, "पार्वती, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जठरे पुनरपि शरणम।" पार्वती, तू बार बार जन्म लिया करती है और बार बार मर जाया करती है, और जे घांव ते मरथस, ते घांव तोर मुड़ी ल गूंथ के मैं माला पहिरे। 1 2 3 4 गन, ये तोरे मुड़ी के माला हे। शिव जी ल पार्वती कहे लगे, "भोलेनाथ, त मिहिच ह मरथों, मिहिच ह जनम धरथों, अउ ते नी मरस, ते का पीए दू बूंद जिंदगी वाला पोलियो ड्रॉप?" शिव जी कहत हे, "तू सत्य कहती है पार्वती, मैं राम नाम अमृत के पान करे हूँ, एकर सेती मोर मरना नी होय" किहिस ना। हाँ, तब तो पार्वती कथे, "मोला प्रेम नी करस प्रभु, अब प्रेम नी करस त मोला मरही बना दे, प्रेम करते ते महू ला अमर बना देते।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, "तुमने राम नाम का चाहना च नहीं किया, बिना मांगे कोई चीज ला कोनो ल थोरे दे देबे भाई। अब तो कहत हूँ प्रभु, अब तो दया कर दे, है नी? अब तो, हाँ, कृपा कर दे, महू ला अमर बना दे।" तब रामचरित मानस ला शंकर जी पार्वती कर रखे। त ए रामचरित मानस ला देवइया कोन हे वो हमन ला? कोन दिस हे कथे रामचरित मानस ला? रमेश्वरी हे? अब मार गारी खवाहू का? पार्वती, पार्वती इच्छा नहीं करती त शिव जी बोलतिस नहीं, अउ नहीं बोलतिस शिव जी त हमन पातेन? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अपन अमर होगे त होगे, हऊ मन ला अमर होके रद्दा बना दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त विशेष सहयोग हमर माता पार्वती के। त हाँ, ओकर बाद फिर वाल्मीकि महाराज हे नी, देववाणी में लिखिस संस्कृत में, ओकर बाद बाबा तुलसी हा, हाँ, ये दे हमन पढ़त हन तेला लिखिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो पहली तो पार्वती मैया के इच्छा होइस हे कि महू ला अमर बना देते महाराज, तो शिव जी महाराज ये कथा ल ओकरे कर पहली राखे, तब ये मानस सब ला प्राप्त होइस हे। तब विशेष हमन ला प्रदान करने वाली कोन हे? माता पार्वती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ओकरे कृपा हे, हाँ, भक्ति च जागथे तब अतका बड़ होथे कार्य। कइसे? माता च मन तो भक्ति हो, हमन ज्ञान अउ वैराग्य, त ज्ञान अउ उद्दे नहीं होय, पहली भक्ति होही। भा मतलब भक्ति, गा मतलब ज्ञान, वा मतलब वैराग, अउ ता मतलब त्याग। कइसे? हाँ, त भक्ति पहली आथे, त भक्ति स्वरूपा माता मन हो, तुही मन अगुवाओ कथा कहानी। लान। का नाम? है? नहीं है? में लिखा है, कहाँ है? तो एकर नाम बताते हैं। पिया कोर से द्रव्यदान ले जाओ, आबे आई। आओ, ओकर सिट्टी पिट्टी बंद हो गई इसने देख के। आई, हमार बाबा मन तो नहीं है रे, इसने कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, वो आ जाथे तेला का? हाँ, चंदर सिंह, संतोष अउ सीनू दीवान परिवार के ओर से 101 रुपये द्रव्यदान अर्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यहाँ दीवान मन बहुत अकन हो का? हवो का? नीचे लड़की देखे ला आ रहिस हे दे। यहू दीवाने छरे, है नी? अब वो बात आज सुरता करत रहिस हे। नीचे में आ रहे हो तइसे लागथे गा। अइसे कहे, फेर नी ठसिस भाई। ये ला रिजेक्ट करी होनी त ये वो ला रिजेक्ट कर दिस होही। अउ सगा के बात हे नहीं गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मालिक के दया हे, कृपा हे। हाँ, इकर अंशुलम अग्रवाल लड़की आहे का छुरा धान? छुरा ला आहे नहीं? अंशुलम गा आहे? हाँ, ओकर भाई सन हमन पढ़े हन, अउ मस्त कलाकार हे वो, जिकर घर आहे अग्रवाल। अइसे आरती गाय त ओकरे सन तो मोर कंपटीशन रहा। वो हाई स्कूल में रहा हे, अउ मैं मिडिल स्कूल में। ता, अइसे आरती गा दे दुर्गा मैया के, त मोर बीपी बढ़ जाए। ये बाबा, ये फट आ जाही कहे। ता महूं ह तो एती तेती कर कुराक में मार देंव, जा। वो आज ले कथे ते बड़ा हे यार, कथे, अब कइसे करबे भाई, कंपटीशन हे। हे नहीं, अपन अपन काम ल करना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अग्रवाल पारा आहे। हाँ, ओकर भाई सन हमन पढ़े न, हमन ले आगे वो रहिस हे हाई स्कूल में, हमन मिडिल स्कूल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मालिक के दया हे, चलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो पार्वती कहे लगे भोलेनाथ, हाँ, 10-10 साल हो गे, आँखी कान ला मूंद के बइठ गे। हम बड़े घर के बेटी, राजा के बेटी, हिमांचल राजा कहात लागे। कइसे? न इहाँ घर, न दुआर, न कहीं, न सास, न ससुर, न ननद, न डेढ़ सास। हावे त बघवा, बइला अउ सांप। हमकर सन कइसे जीवन बीतही? अउ तोला ठंडा लागे, न घाम लागे, न प्यास लागे। कइसे? एक ठन तो रंधनी खोली ल बना देते वो। कृपा कर दे, एक ठन तो रंधनी खोली ल बना दे, किहिस ना। शिव जी कथे, पार्वती, ये बर रुख के खाल्हे म हन त ठीक हे। गृह कारज नाना जंजाला, अउ ते अति दुर्गम शैल विशाला। ये बर रुख के खाल्हे म हन ते बने। तब तो पार्वती हठ कर दिस, सही वो, एक ठन तो बना दे वो, एक ठन तो रंधनी खोली। अच्छा पूजा करत हा, ततकी जुवार कोचक दिही। तब तो ते पूजा करबे तो करही, मरत रहे। ता माता मन लेवई डारथे कहीं चीज ला। अउ मन जानथे कतका जुवार खंदही तेला। हैं? अच्छा भात दिही ततकी जुवार, एक्के कौंरा खाए रबे अउ कही वो। अई लेबे कही त तोला हव कहत बने, नहीं कहत बने। हई नी? तइसे मुड़ी ल हलाबे, त हलाबे त नहीं हे घलो हव हे, अउ हव हे घलो हव हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतको जुवार नहीं कही देबे नी, त अच्छा सुतत रबे ततकी जुवार कोचक दिही। अई वो लेबे कथे, त सुतबे परबे धोर कर, अई वो मरत रह। ले तोर मुंह डार, बिहनिया ले डारबे कहे। वो लेवई च लेथे माता मन। माता मन फरमाइश में जियत हे आजकल। ऐंठी लेबे, खिनवा लेबे, अउ लेबे गोड़ बर। अब बने बने लुगरा लेबे तब तो रबो तोर बर कहे। अभी गाना चलत हे ते हा, मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुमझुम बैरी। ताली ल बजाना हे, अउ जे ताली ल बजाही हे, समझ जा, अपन घर वाला संग वो खटर पटर हो का हो, हे नहीं? मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुमझुम बैरी, सोन के नथनी। मोर बर ले देबे। वो खंभा मोधे हे, तेकर बर नी ले का? ताली ल बजा, ता मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुमझुम बैरी, सोन के नथनी। मोर बर ले देबे राजा लाली लुगरा, रुमझुम बैरी, सोन के नथनी। बड़ा कंजूस हस मोर मयारू। बड़ा कंजूस हस मोर मयारू। काका में बुता बर बिहाए हा। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, बैरी, सोन के नथनी। मोर बर ले देबे राजा लाली लुगरा, रुमझुम बैरी, सोन के नथनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया निवेदन करे लग गे, एक ठन तो रंधनी खोली ल बना देते प्रभु। अइसे किहिस ना, शिव जी कथे, अरे वीरभद्र, काय महाराज? कते मिस्त्री बने हे रे महल बनवाए के लइक? तब तो, हाँ, वीरभद्र कथे, ये मृत्यु लोक के मिस्त्री नी बलान, काबर? वो तो धागा लमई अउ गोली झुलई में रोजी ल जीत देथे गा। त कहाँ के बलाबो? देव शिल्पी विश्वकर्मा। हाँ, उही ल बलाबो कथे। ले ठीक हे भाई, तब विश्वकर्मा ला आवाहन करे लग गे। अजी विश्वकर्मा देवता, विश्वकर्मा देवता, अउ तुरा चले आना, तुरा चले आना। तुरंत आकर, जय हो। तुरंत आकर महल को बनाना, महल को बनाना। तुरंत आकर, तुरंत आकर महल को बनाना, महल को बनाना। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। बड़े बड़े पथरा, बड़े बड़े पथरा होवय पानी पानी। गजब मोला भाय जय हो। तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर वीरभद्रा, हाँ, विश्वकर्मा ल आवाहन करे लग गे, तो विश्वकर्मा, हाँ, प्रकट होगे देव शिल्पी विश्वकर्मा गा। हाँ, अगरबत्ती मत जला दादा। रहन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विश्वकर्मा प्रणाम करे लगे भोलेनाथ ला, हर हर महादेव। कथे, "आओ, आओ विश्वकर्मा, आओ।" कइसे याद करे हो प्रभु? कथे, "हम पार्वती कर जा जी, उही बताही।" त तो माता कर पहुंच गे, "प्रणाम माता जी।" "काय आज्ञा हे?" कथे, "देखत तो हस बेटा, सही नी, एती देखबे ते भतका, एती देखबे चटर्रा, एको ठन तो रंधनी खोली ल बना दे। शंकर जी ल कोई मतलब नहीं, वो ठंडा, घाम, बरसात, ओला कोई मतलब नहीं। हम नारी जात कइसे समय बितात हन, तेला हम जानथन, हे नी? एक ठन तो महल बना दे।" कथे, "ले ठीक हे।" तब तो हाथ ल अइसे करिस गा विश्वकर्मा, "का के महल बनाओं ददा?" सोच में पर गे।